हाय देखते यारी भैया कहो माइदा माइदा मनोज भैया ओहो ए सतजीत भाई हाँ हाँ ए हो का हो? अरे सुनो तारू का है बोलो? अरे कुछ ले आवे कली हम तक आई है बाटे नून रोटी घर में और कुछ नहीं खे औरू का बा बतावा कुछ रखले बड़ा का? मने हमारा घर में कुछ है नहीं खे नून रोटी का सिवा। अरे तो साग सब्जी रहे के चाहिए ना। जब तू कमेबे ना कर बताई कहाँ से? खाली कमाए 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 यार का माथा हमेशा खराब करे लू तू। तो जब ना कमाई बताइए कुल खा काहे बोला तारा इतना? तो तू ही बतावा का हम करी। सुनो सुनावा। रुपया कमाए तू बहरा हो सैया कबहू न गइला। रुपया कमाए तू बहरा हो अच्छा ही बात बा। हाँ रुपया कमाए तू बहरा हो सैया कबहू ना गइला। घर ही में सुख पाख खइला हो सैया बहरा न गइला। घरही में सुख पाके का करी भाई? सैया बहरा ना गइला। घरही में सुख पाके खइला हो सैया बहरा ना गइला। घर ही में सुख पाख खइला हो सैया बहरा न गइला। रुपया कमाए तू बहरा हो सैया कबहू न गइला। रुपया कमाए तू बहरा हो सैया कबहू ना गइला। रुपया कमाए तू बहरा हो सैया कबहू ना गइला। सुना का? कतना दुख होला बाहर में हाँ इ तहरा का पता बा। अरे तो एक के सुख लेबा न कि तो खा कि तो कमा। होला बड़ी दुख दरिया हो धनी बहरा ना भेजा। होला बड़ी दुख अरे तो दुनिया ना दुख उठा बता। बहरा ना भेजा। होला अब बड़ी तहरा का पता बा। दरिया हो धनी बहरा ना भेजा। घर ही करे त खेती बढ़िया हो धनी बहरा ना भेजा। घर ही करे त खेती बढ़िया हो धनी बहरा ना भेजा। होला बड़ी दुख दरिया हो धनी बहरा ना भेजा। होला बड़ी दुख दरिया हो धनी बहरा ना भेजा। होला बड़ी दुख दरिया हो धनी बहरा ना भेजा। हाय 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 अरे दिया हो उपेंद्र भैया बा ए सजीत भैया वाह होला बड़ी दुख दरिया हो धनी बहरा ना भेजा। होला बड़ी दुख दरिया हो धनी बहरा ना भेजा। अरे तो ठीक है जब पैसा ना कमेबा तो रुक सुख खइबा आ अपने तो खइबा हमनो के रखबा ऐसे ही। अब देखो जवन घरे मजा बा तमाम लोग रुपया कमाता घर ही कोनो बिजनेस धंधा कर लेता। सुना सुना सुनाव। सब कर में हर पहिरे निमन निमन साड़ी। सब कर में हर बहे तहरा के ना मिलेला। कहिया खरीदेला हो? हर बहे अभी तक लिए ना 4000 का बाजार का कैलू। ले के पैसा बाजार करत बाड़ी। के पैसा अरे तो तू तो 5000 का काले बाजार कैलू। हाँ देने वाला तू ही ना। करत बाड़ी। सब कर में हर पहिरे निमन निमन साड़ी। ले के पैसा बाजार करत बाड़ी। हमरो भी खाता खाली कैला हो सैया बहरा न गइला। हमरो भी खाता खाली अरे तो काम लागी पैसा का तो खाता तो साफे न होई। गइला। करा करा भी खाता खाली गइला हो सैया बहरा ना गइला। हमरो भी खाता खाली कैला हो सैया बहरा न गइला।
जिया हो टेंगारी भैया, ए पारस भैया, ए सुधीर, तोहके तक के खैले नहिले से कोनो मतलब हो ना। अरे घूम के अइला, 4 थरिया खैला, सुतला। अरे यार तब व्यवस्था गाँवों घरे में इतना रुपया लोग कमा लेता। देखो मनोज भैया के घर ही रहता नहीं, रुपया का गाल लगोले बनिए दादा। हाँ तो तू हो जा। हमारा आलोक भैया के देखो कितना रुपया कमा लेता रह, घर ही रहता रह। तो मेहनत न करता रह, तोरे में घूम के ना होता रह। सुना सुनाबो। पी के राज घरे रही बुझा तारे फायदा, पी के राज घरे रही बुझा तारे फायदा, पी के राज घरे रही बुझा तारे फायदा। इतना सुधीर ना कमाते होई पैदा, इतना राम परवेश ना कमाते होई पैदा, इतना राम परवेश ना कमाते होई पैदा। पी के राज घरे रही बुझा तारे फायदा, इतना कमात ना सुधीर होई पैदा। फेल बटे सगरोनो करिया हो धनी बहरा ना भेजा, तो घर ही रह खा आइटम दे तारी तोहके हम। बात हमार मान लो। देखो फेल बटे सगरोनो करिया हो धनी बहरा ना भेजा। घर ही करे त खेती बढ़िया हो धनी बहरा ना भेजा। रुपया कमाए तू बहरा हो, सैया कबहू न गइला। भोला बड़ी दुख दरिया हो धनी बहरा ना भेजा। रुपया कमाए तू बहरा हो, सैया कबहू न गइला। घर ही करे त खेती बढ़िया हो धनी बहरा ना भेजा। तो रह तू हे जा। देखो हम इजने कितना कमा लेतनी धनंजय भैया नियर। कमैता कहे ना।